अभी संगवारी हो, यहाँ बनत हे, ये देखो, भिंडी, कोचई, आलू के सब्जी। ये तो संगवारी हो, आज ट्रेनिंग के दूसरा दिन रहिस हे और आज भी मैं अपन बच्चा मन बर कल भी समोसा लाए रहे हूँ और आज भी, और दूर से मोर बच्चा मन देख डले हे कि मैडम कुछ लात करके ना, खुश हो गए। इकर मन के छुट्टी हो गए हे, ये मन के यहीं चलत रहिस हे। ये देखो, सब बच्चा मन दौड़ के आवत ना, मैडम कुछ लाए हे करके। क्या खाओगे आज? समोसा। हैं, क्या खाओगे? समोसा। तो मोर बच्चा मन ला पहले से पता चल गए हे कितना झन बच्चा हे, तो ये मन ला समोसा खिलाने वाला हूँ मैं, हाँ। तो लेकिन ये थोड़ा सा बांट के खाना तुम लोग, ठीक है? तो कल भी क्या लाई थी मैडम तुम लोग के लिए? समोसा। और आज दोपहर में क्या खाए हो? बिस्किट। और अभी क्या खाओगे? समोसा। तो संगवारी हो, खुद भी नहीं खाहूँ, लेकिन बच्चा मन बर ना, जैसे ही बाँचथे, तहाँ ले मोर जी लगे रहिथे कि बच्चा मन बर लाना है, एकर मन बर छोड़ना है करके, काबर कि मोर बच्चा, ए दे, पेट निकल रहा है रे तेरा, तो ए मन ला मिले नहीं ना। क्या खाएगा संतू? क्या खाएगा? समोसा खाएगा? चलो ठीक है, तो संगवारी हो, मैं बच्चा मन ला देथंव और इसको बांट के खाना बेटा, ठीक है? है ना, और तुम लोग खाना। चलो, तो मैडम जा रही है ना, बाय बाय करो सबको। बाय। बोलो जय भारत माता, जय भारत माता। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हम लोग तो खाएंगे समोसा। हम लोग तो खाएंगे समोसा। और सब जने बन जाएंगे मौसा। मौसा। क्या बन जाओगे? मौसा। कि समोसा? समोसा। चलो ठीक, बाय बाय बेटा। बाय बाय। तो संगवारी हो, शाम हो चुके हे और ये देखो, मोर पति देव पूरा सफाई करके रखे हे क्वार्टर के। पहली बहुत कचरा दिखत रहिस होही, लेकिन जब मैं आज स्कूल से आए और देखे हों ना, तो पूरा साफ कर डले रहिस हे। और संगवारी हो, हाँ, बहुत मुसीबत हे, सरकारी क्वार्टर हे ना, तो बारिश वगैरह होथे तो सेप्टिक वगैरह चोक हो जाथे, तो ओला बनवाए बर अभी बुलाए हन। 2 दिन से परेशान हन, तो वो भैया मन अभी ओकर काम ल करे बर थोड़ा सा पैक मारे बर गे हे, मतलब पिए बर गे हे, वो भी एकर सेती, काबर कि अइसना कुछ काम रहिथे तो फिर हो सकथे ओमन पी के काम ही करत होही। तो वही हे कि ओमन बोलिस कि हमन आत हन मैडम करके, और पूरा मच्छर मोला काट काट के एकदम परेशान कर डले हे। बाड़ी होए के कारण बहुत ज़्यादा मच्छर। फिलहाल तो मोर पति देव साफ सफाई कर दिस तो बहुत अच्छा लगत हे, और मैं तो नहीं कर पात रहूँ, काबर कि ड्यूटी के बाद मोला टाइम ही नहीं मिल पाए संगवारी हो। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो और कुछ खास चीज़ होही तो दिखाहूँ। तो संगवारी हो, अगले दिन के शुरुआत हो गए हे और मैं इतना ढके वके काबर हूँ, काबर कि अभी आज पूरा जाला माटा के सफाई करना है। फिलहाल तो एती बर से शुरुआत करे हों, दिख सकत होही आप मन ला। और चलो, मैं एती बर बाहर निकलत हूँ और दिखात हूँ कि आज मोर पति देव भी एकदम तन मन धन से लग चुके हे काम करे बर। और दुनों झन आज हमन करने वाला हन काम। तो बाड़ी के साफ सफाई पूरा चलत हे, ये देखो। तो अभी हमन दोनों झन मिल के करबो साफ सफाई, ताकि प्रॉब्लम मत हो। तो चलो शुरू करथन सफाई करना। तो ये देखो, बहुत सारा जिमी कांदा के हे, मच्छर चाबत हे, तभो ले हमन करत हन। और एती बर पूरा पेड़ पौधा ला काटना हे। संगवारी हो, बहुत खुशी होथे कि जब पति पत्नी साथ में हमन काम करथन, क्वालिटी टाइम स्पेंड करथन और बहुत दिन बाद हमन साथ में रहिथन, बाड़ी के काम करत करत। बहुत कम झन मन ला संगवारी हो अइसना मौका मिलथे कि खेती बाड़ी के काम करे। खेती बाड़ी के तो नहीं, लेकिन हमन अपन बाड़ी में शौक से काम करथन और बहुत अच्छा लगत। बहुत दिन बाद मोर पति देव आए हे तो चलो संगवारी हो, ओरिजिनल वॉइस के मजा लो। और यहाँ पे हम दोनों पति पत्नी बैठ के हंसी मजाक करत रहेन संगवारी हो, ओकर बाद काम करत हन। संगवारी हो, अभी तक तो दूसरा ड्रेस में करत रहे हूँ, लेकिन ये थंबनेल बर और बहुत सारा रील बनाया हूँ मैं यहाँ, तेकर सेती बैठा रहे हूँ। बहुत गुस्सावत, काबर गुस्साथे बता दो। ये अकेला काम करे हे और खाली मैं ना रील बनाई काम करे, तेकर सेती गुस्सावत हे। पूरा पसीना पसीना हो गया और घर के पूरा काम बाकी है, तो एकरे बर पहिने रहे हूँ संगवारी हो। चलो, चलो ना, पानी डाल दो बस इसमें, मशीन में। हाँ, तो संगवारी हो, आ चुके हन अंदर। अब मेन काम शुरू होथे मोर, वो अपन बांटा के कर चुकिस काम ला, अब मोला करना है। तो ये देखो, मशीन में कपड़ा दिखत हे और एमे अंदर भी बहुत सारा कपड़ा है, तेन ला मोला धोना है। पानी डाल दो जी मशीन में। तो अभी बर्तन भी साफ करना है, खाना भी बनाना है। अब बहुत गुस्सावत हे। तो ऐसे तो संगवारी हो, खुद बताहू कमेंट करके, मोला कोई जोड़ीदार नहीं मिला वीडियो बनाए बर, ना मोर मोबाइल पकड़ैया मिला, और जब आए हे तो मैं बनाना चाहत हूँ, ओहू में ना एकदम टिरी टिरी डोकरा मन असन गुस्साथे अभी ले। ओ, ओ, ये दे, इसी बिना देखे करते हो। तो चलो, मैं जाला माटा सफाई करता हूँ संगवारी हो। व्लॉग में बने रहिहू और रील जरूर देखहू, कमेंट करके जरूर बताहू कैसे बने। हंसी तो जरूर आही आप मन ला, लेकिन अब मैं का कर सकता हूँ, काबर कि पकड़े नहीं ना, मैं तीन चार बार टैग करके लूहूँ बोलता हूँ तो नहीं पकड़ा मोबाइल ला। तो चलो, मैं अपन काम शुरू करता हूँ। तो संगवारी हो, अभी आप मन काम वाली बाई के रूप में देखत हो, तो ये पूरा देखत हो ना, अलग से बनवाए रहिस जब मैं क्वार्टर ले रहे हूँ, तो एमे ना पूरा नमी आ जाथे, तो मोला महीना में सफाई करे ल पड़थे। और ये तरी योगू आ गए तो मोला सरल जावत हे, ये देखो पूरा गैस वैस ला हटा के पूरा एक तरफ ला सफाई करे ल पड़थे। एकर पीछे कुछ न कुछ कीड़ा वगैरह भी हो सकते हैं, तो ये देखो कुछ न कुछ बर्तन वगैरह के, ए मम्मा रे, पूरा कीड़ा कीड़ा से बहुत परेशान रहते हैं। अरे, ये तो इधर है। तो ये सब ला पूरा निकाल के पूरा सफाई करना रहिथे संगवारी हो। देख सकते हो कितना ज्यादा गंदगी, तो एला सब ला निकाल निकाल के, ये देखो कीड़ा भी ये तरफ चढ़त रहिथे। अभी बारिश के मौसम में बहुत ज्यादा दिक्कत रहिथे संगवारी हो। अभी देखो पूरा किचन ला मोला फिर से जमाना है और पूरा जाला वगैरह ला साफ करे हैं, पूरा बर्तन ला निकाले हों, पुराना जेन बर्तन रहिसे, जितना यूज के नहीं रही तेन ला रख दूहूँ, बस यूज के ला रखूँ। तो अभी यही साफ सफाई चलत हे, कपड़ा धुल के उहू ल निचोड़ना है, फिर खाना भी बनाना है। तो व्लॉग में बने रहिहू संगवारी हो। तो थोड़ा मोर मेहनत ला देखते हुए सब्सक्राइब कर दो नवा संगवारी मन ह, बिकट मेहनत करत हव आज संगवारी हो। तो छुट्टी के दिन आराम नहीं मिला संगवारी हो, ये सब काम करना पड़थे। तो मिलता हूँ थोड़ा देर बाद, बाय बाय। तो संगवारी हो, अभी देखो मैं भूंजत हूँ अपन पति देव बर चिवड़ा और मुर्रा ला। रोज जिद करे मोला बनाए बर, तो टाइम नहीं मिल पात रहिसे। आज छुट्टी है तो पूरा एला करत हूँ। और देखो किचन ला लगभग लगभग तो मैं साफ सफाई कर चुके हूँ, बस जमाना बाकी है। और पूरा बर्तन ला एक बार फिर से धोने वाला हूँ, पूरा बर्तन मन ला मैं निकाल दे हूँ। अब ऐसे करहूँ, जेन यूज के बर्तन नहीं है ना, तेन ला मैं टोटल रख दूहूँ, काबर कि ओला यूज नहीं कर पाऊँ मैं हा। और बाहर में रखाए रखाए में कीड़ा गिरथे, तो फिर और कुछ कुछ प्रॉब्लम होथे। तो ये देखो, शानदार मोर पतिदेव के मुर्रा, एमे लहसुन भी डाले हौं और का बोलथे ओला, सौंफ भी डाले हौं, बहुत सारे चीज़ डाल के बनात हौं। और अभी तो काम खत्म ही नहीं होए हे, अभी तो कपड़ा ला सुखावत हे पतिदेव ह, ओकर बाद नहाना धोना भी है, खाना भी बनाना है संगवारी हो। 12-1 बज चुके हैं, अभी तक बने नहीं है। तो ठीक है, मिलता हूँ बाद में। तो अभी संगवारी हो, यहाँ बनत हे, ये देखो, भिंडी कोचई आलू के सब्जी। ये मोर पति के और मोर बहुत फेवरेट है, और ये दोनों के जोड़ी बहुत अच्छा रहिथे। देख सकत हो, कोचई है, भिंडी है, आलू है एमे। तो संगवारी हो, यहाँ आज मैं बनाए हूँ मूंग के दाल, देख सकत हो, और ये हमर भुंजिया, और यहाँ है चावल। तो मोर पतिदेव ला भुंजिया बहुत पसंद है, और मोर पतिदेव साउथ इंडियन टाइप दिखत कि नहीं, कमेंट करके जरूर बताओ। देखो जी, वड़क्कम बोलो। तो संगवारी हो, शाम के 6:30-7 बजत हे और आज हरे शनिवार, तो हमन जात हन शनि मंदिर। और मैं हमर पखांजूर के शनि मंदिर दिखाहूँ। बोलथे ना संगवारी हो, हमर हिंदू धर्म में कि जब जेकर बलावा रहिथे, वही पहुँच पाथे करके। तो ऐसे ही कुछ है कि मैं इतना दिन से सोचत रहे हूँ कि मैं जाहूँ, जाहूँ करके शनि मंदिर, लेकिन जाए के मौका ही नहीं मिलत रहिस हे। तो आज हमन जात हन और बंद करत हे दरवाजा। और चलो, आज आप मन ला हमन दर्शन करात हन शनि मंदिर के और दिखात हूँ हमर पखांजूर क्षेत्र के शनि मंदिर। तो चलो, चलथन। तो निकल गए और शाम के समय में निकले के मजा ही कुछ और रहिथे संगवारी हो। बहुत मजा, ठंडा ठंडा हवा। ऐसे भी हमर पखांजूर के मौसम बहुत ठंडा रहिथे। तो चलो, मोला हमेशा गाड़ी में मोबाइल पकड़े बर मना करथे, डांट पड़थे, तो मैं बंद कर देता हूँ। सीधा पहुँच के मिलथन संगवारी हो मंदिर में। तो संगवारी हो, हमन पहुँच चुके हैं शनि मंदिर और ये देखो, हमर शनि मंदिर कुछ इस प्रकार से है। तो चलो, बहुत अच्छा, मैं पहली बार रात में आए हूँ और बहुत ही खूबसूरत नज़ारा है, आप मन ला भी दिखात हूँ। ये देखो, चलो अंदर चलथन। दिख ये तेल लेने के लिए अभी गई हुई है, तेल ले रही है। तो संगवारी हो, ये पूजा के देख सकते हो। दिखात हूँ। धुंधला रहा है क्या? तो संगवारी हो, हमन बाजार से आ गेन और मोर पति देव ले हे अपन बर ये टोस्ट। तो ये एग वाला हरे और बहुत ही टेस्टी मीठा, मतलब केक ला रोस्टेड किए रहिथे तो वो वाला टोस्ट हरे। और मैं अपन बर लाए हूँ दो पीस कलाकंद। और यहाँ के कलाकंद के खासियत है संगवारी हो कि बिल्कुल भी चीनी वगैरह नहीं मिले, केवल दूधे दूध के बनथे, कोई मिलावट नहीं और बहुत ही टेस्टी रहिथे। और बहुत महंगा भी रहिथे, 30 रुपये के मात्र दो पीस। हाँ तो भाई उतना प्योर भी तो रहिथे। और ये अपन बर लाए हूँ संगवारी हो मैं मेहंदी लगाए बर, कल हरा चूड़ी पहनूँ और मेहंदी लगाहूँ आज, अगर टाइम मिल जाही तो। और ऐसे भी परसों चल देबे ना, तो जावत का सेती है, ऐसे तो करो यार, टेढ़ा हो गया है। हाँ। तो जावत एकर सेती है संगवारी हो, काबर कि रुद्र रोज परेशान करत हे, "पापा आओ, पापा आओ" करके। ओकर बर खिलौना लेके जाना है, तो मम्मी को छोड़ो और आओ करके। तो दिखाहूँ मैं अपन सास ससुर बर भी का का ले हूँ और रुद्र बर का का भेजूँ करके। एक हाथ में खोलत है, मैं ही खोल के दे देता हूँ महाराज। ए ले, मतलब कोई चीज आही नहीं। मोर 1.5 किलो वेट बढ़ गे 3 दिन में। देख। अब मैं एकरे सेती ना महू कलाकंद ले लेंव जा, एकर राहत ले तो मैं अपन कितना टेस्टी है। वेट मेंटेन कर ही नहीं सकूँ। पहले जैसे टेस्ट है? पहले जैसा नहीं था। पहले देखो ना, बहुत सॉफ्ट था। नहीं, मैं नहीं खा सकती। पहले बहुत सॉफ्ट हुआ करता था, पर अभी बहुत कड़ा है और स्वाद तो बहुत कम कर दिए। नहीं तो पहले का जैसे स्वाद था, वो तो फिर किसी ऐसे उठाओ ना। ए इतना बड़े यूट्यूबर है, इतना वीडियो बनाए, लेकिन जब मोर बारी आथे वीडियो बनाए के, कुछ भी पकड़थे ना मोबाइल ला। तो ठीक है संगवारी हो, आज के ब्लॉग ले यहीं पे समाप्त करत हूँ। आज के ब्लॉग कैसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, कौन कौन देखत हो वो भी बताहू, और रील ले जरूर देख के कमेंट करहू मोर वीडियो में। तो संगवारी हो और नवा संगवारी मन हो तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू। मिलूँ आप मन से नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता। छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़, जय भारत माता, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़।